बोलिए राम जी महाराज की। तो तुलसी नर का क्या बड़ा, तो समय बड़ी बलवान। गाबा लोटे गोप का, तो वही अर्जन वही बाण। तो समय समय का फेर है, तो समय समय की बात। कई समय के दिन बड़े, तो कई समय की रात। तो तुलसी नफा पहचानिए, तो भले बुरे से क्या काम। प्रेत सेती हनुमत मिले, तो हनुमत सेती राम। वन चले रे, वन चले सिया रे रघुराई, संग में छोटा भाई, वन को हो जाय रे। वन चले रे, वन चले सिया रे रघुराई, संग में छोटा भाई, वन को हो जाय रे। यूं कहती कौशल्या माय रे, यूं कहती कौशल्या माय रे, हे बेटो ध्यान किन मति ना जाय रे। यूं कहती कौशल्या माय रे, बेटो ध्यान किन मति ना जाय रे। कोई 14 रे, कोई 14 बरस तुझे रहना, मानो नी मारा कहना, कोई मति ही जाय रे। कोई 14 रे, कोई 14 बरस तुझे रहना, मानो नी मारा कहना, कोई मति ही जाय रे। वन चले रे, वन चले सिया रे रघुराई, संग में छोटा भाई, वन को हो जाय रे। यूं कहती सीता नार रे, यूं कहती सीता नार रे, मैं जाऊंगी पिया के लार रे। यूं कहती सीता नार रे, मैं जाऊंगी पिया के लार रे। मैं रहूंला, मैं रहूंला पिया के संग, हो नहीं भंग सेवानी भाई रे। मैं रहूंला, मैं रहूंला पिया के संग, हो नहीं भंग सेवानी भाई रे। वन चले रे, वन चले सिया रे रघुराई, संग छोटा भाई, वन को हो जाय रे। यूं कहते लक्ष्मण भैया, यूं कहते लक्ष्मण भैया, मत सोच करो मेरी मैया। यूं कहते लक्ष्मण भैया, मत सोच करो मेरी मैया। कोई लिख्या रे, कोई लिख्या विधाता ने तो लोह की मेख करी नहीं जाय रे। कोई लिख्या रे, कोई लिख्या विधाता ने तो लोह की मेख करी आई नहीं जाय रे, वन चले रे, वन चले सिया रे रघुराई, संग छोटा भाई वन को जाय रे। यूं यूं कहते तुलसीदास रे, यूं कहते तुलसीदास जी, प्रभु है तुम्हारे आसरे, यूं कहते तुलसीदास रे, प्रभु है तुम्हारे आसरे। मैं शरण, मैं शरण पाना रे प्रभु तेरी, लाज रख मेरी हरि गुण गाय रे। वन चले रे, वन चले सिया रे रघुराई, संग छोटा भाई वन को जाय रे। बोले राम जी महाराज की। वन चले सिया रघुराई, संग में छोटा भाई वन को जाय रे। भगवान राम जी और लक्ष्मण जी वन जाने की तैयारी करी है, तो सीता जी के पतिदेव, हूँ थारे साथ चालूं। और जके टाइम कैकेयी कौ भवन रे में सूती तो भगवान राम जी राज तिलक अड़ी 14 घड़ी बाकी ही, जण कैकेयी 14 बरसां रो भगवान राम जी ने वनवास दियो। यूं कहती कौशल्या माय रे, बेटा जानकी ने मत ना ले जाय रे, कोई 14 वर्ष रहना मानो नहीं, म्हारा कहना थूं ही मती जाय रे। माता कौशल्या कहे, बेटा, पिता हूँ माता रो 100 गुणा अधिकार ज्यादा वे है। अगर पिताजी तने वनवास दे दियो, तो हूँ आ बात कहूँ कि थे 14-15 दिन इने उने घूम्या और म्हारे भी 14 बरसां दिता ही है, और दोनां री आज्ञा रो पालन हो जाई, क्योंकि पिताजी रो तो वचनां रो, ओ वनवास रो पालन हो जाई, आ दूसरे में हूँ कहूँ 14-15 दिन इने उने घूम्या हो, तो म्हारा दोनां री आज्ञा रो वचनां रो पालन हो जाई। यूं कहती सीता नार रे, मैं जाऊंगी पिया के लार रे, मैं रहूंला पिया के संग, हो नहीं भ्रंग सेवा निभा रे। सीता जी के नहीं माता, सेवा तो हिसाब हूँ आपरी करनी चाहिए, लेकिन हूँ पति भगवान रे साथ जाऊं और भगवान री चरणां री सेवा करूं। इते लक्ष्मण जी के, यूं कहते लक्ष्मण भैया, सोच मती करो मेरी मैया, लिख्या विधाता लेख लोहा की, मेख टली नहीं जाय रे। लक्ष्मण जी के जो माता विधाता ने लेख लिख दिया है उसको कोई टालने वाला नहीं है। यूं कहते तुलसीदास रे, प्रभु मोहे तुम्हारी आस रे, शरण पड़ा प्रभु तेरी, लाज रख मेरी हरि गुण गाय रे। वन चले सिया रघुराई, संग में छोटा भाई वन को जाय रे। भगवान राम जी और लक्ष्मण जी और सीता जी नगरी में बाहरले पासे निकलिया है, तो राजा दशरथ ने बेहोशी आवड़ी, थोड़ोक चेतो कर और राजा दशरथ सुमंतर ने के सुमंतर रथ जोड़, भगवान के बित्ती भाव में पहुंचाया। हो सके जिते भगवान राम जी ने पाछा लाई और भगवान पाछा नहीं आवे तो सीता जी ने बिल जरूर पाछो लेर आई। तो सीता जी कई दिन अठे, कई दिन पिताजी रे बठे रही, तो म्हारे घट में प्राण है वो ठहर जाए। अब सुमंतर रथ जोड़ भगवान राम जी और लक्ष्मण जी और सीता जी ने चढ़ा रथ हाक्यो। तो पहलो विश्राम भगवान राम जी तमसा नदी कने लियो। अब तमसा नदी ताईं अयोध्या नगरी साथे चली जावे है, भगवान समझावे है, अयोध्या नगरी नहीं माने है, तो तमसा री तट रे माथे सब सूता है। तो दो घड़ी रात रही है, यानी बकावटे 3 बजी है और भगवान सुमंतर ने हेलो करियो है। बोले, सुमंतर, आपां अयोध्या नगरी ने कोई साथे थोड़ी ल्यां, तो रथ जोड़, रथ पाछो अयोध्या में टच कर और दूसरो रथ है जो गंगा री तीर हाक दे। अब सुमंतर रथ जोड़, भगवान राम जी और लक्ष्मण जी और सीता जी ने चढ़ा, पाछो रथ अयोध्या नगरी में टच कर और दूसरो विश्राम भगवान राम जी गंगा री तीर माथे लियो। भगवान मन में विचार करियो, सुबह अयोध्या नगरी जागृत होई तो ई रथ री चकोरी चकोरी बही तो चकोरी गांव में बड़ोड़ी तो पाछी गांव आ जाई और आपां रे लारे आवे को। अब भगवान गंगा री महिमा लक्ष्मण जी और सीता जी ने सुणावे है, तो निषाद राज ने ठा पड़ जावे है। तो निषाद आपरा 30 सैनिक ले भगवान रे सामने आवे है और भगवान ने कहे, महाराज, आपरा चरण म्हारी नगरी में टिकाओ, म्हारी नगरी सर्वोत्तम हो जाए, यानी म्हारी महिमा बढ़ जा। भगवान कहण लगे, अरे निषाद, वो बात तो ठीक है, लेकिन नगरी में मैं प्रवेश कर को सकां नी, क्यों कि म्हारे पिताजी रो ऑर्डर सिर्फ वन खंड रो है। निषाद भगवान रे वास्ते फल मूल रो आहार ले तो भगवान कहण लगे, अरे निषाद, ये हमारे लायक नहीं है। तो पहलो विश्राम भगवान राम जी तमसा नदी में तो पाणी पीर लियो। तो निषाद राज है तो अशोक बाग रे नीचे ले जार भगवान राम जी ने बठे रात परो दरायो। तो दूसरो विश्राम भगवान राम जी के बठे पाणी पी'र दियो। अब दिन उगे और भगवान लक्ष्मण जी महाराज ने के लक्ष्मण, ई बड़ले रो दूध ले'र आ। अब बड़ले रो दूध लक्ष्मण लाया है और आपरे जटा बणाई है, सीता जी रे जटा बणाई है, लक्ष्मण जी महाराज रे सीता बणाई है। और पाछा निषाद और भगवान राम जी और लक्ष्मण जी और सीता जी भी गंगा री तीर माथे आया, आगे वो केवट खड़ो है। भगवान केवट ने के म्हाने गंगा पार कर। केवट के महाराज, म्हारी न्याय में हूँ थाने चढ़ाऊं कोनी। तो वो केवट भगवान ने कांई केवे है? अरे मेरे छोटे से कनावत रे, जादू भरे पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरे छोटे से कनावत रे, जादू भरे पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। जब पत्थर की बनगी नारी, जब पत्थर की बनगी नारी, लकड़ी की नाव हमारी, लकड़ी की नाव हमारी। अरे मेरा यही रोजगार, मेरा यही रोजगार, मैं तो पालूं परिवार, मैं तो पालूं परिवार। सुनो सुनो रे सरकार, सुनो सुनो रे सरकार, कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरी छोटे से कनावत रे, जादू भरे पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरे छोटे से कनावत रे, जादू भरिए पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। एक बात मानो तो बैठा लूं, एक बात मानो तो बैठा लूं, थारे चरणों की धूल मिटा लूं, थारे चरणों की धूल मिटा लूं। अरे मेरा संदेह हो जा दूर, मेरा संदेह हो जा दूर, अगर तुम्हें हो मंजूर, अगर तुम्हें हो मंजूर। सुनो सुनो रे हजूर, सुनो सुनो रे हजूर, कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरे छोटे से कनावत रे, जादू भरे पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरे छोटे से कनावत रे, जादू भरिए पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। बड़े प्रेम से चरण को धोए, बड़े प्रेम से चरण को धोए, पाप जन्म जन्म के खोए, पाप जन्म जन्म के खोए। मन में हुआ रे प्रसन्न, मन में हुआ रे प्रसन्न, किए राम के दर्शन, किए राम के दर्शन, संग सिया और लखन, संग सिया और लखन। कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरे छोटे से कनावत रे, जादू भरे पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। मेरे छोटे से कनावत रे, जादू भरिए पाँव, डर लागे मोरे राम, कैसे बैठाऊं तुझे नाव में। धीरे धीरे से नाव चलाता, धीरे धीरे से नाव चलाता, वो तो तो गीत खुशी से गाता, मन में कहता यही बात, मन में कहता यही बात, सूरज सुन ले मेरी बात, सूरज सुन ले मेरी बात, नहीं होनी चाहिए रात, नहीं होनी चाहिए रात। कैसे बैठाऊं तुझे नाव में, मेरे छोटे से नाव, तेरे जादू भरिए पाँव, तेरे लागे मोरे राम। कैसे बैठाऊं तुझे नाव में, मेरे छोटे से नाव, तेरे जादू भरिए पाँव, तेरे लागे मोरे राम। कैसे बैठाऊं तुझे नाव में। ले लो, ले लो माला यो धराई, ले लो, ले लो माला यो धराई, भले कछु ये ना पाई, भले कछु ये ना पाई। ये तो कर लो स्वीकार, ये तो कर लो स्वीकार, तेरी होगी जय जयकार, तेरी होगी जय जयकार, तेरा होगा बेड़ा पार, तेरा होगा बेड़ा पार। कैसे बैठाऊं तुझे नाव में, मेरे छोटे से नाव, तेरे जादू भरे पाँव, तेरे लागे मोरे राम। कैसे बैठाऊं तुझे नाव में, मेरे छोटे से नाव, तेरे जादू भरिए पाँव, तेरे लागे मोरे राम। कैसे बैठाऊं तुझे। जैसे तुम हो केवटिया वैसे हम हैं, जैसे तुम हो केवटिया वैसे हम हैं, भाई भाई से लेना शर्म है, भाई भाई से लेना शर्म है। मैंने की है गंगा पार, मैंने की है गंगा पार, कर दो भवसागर से पार, कर दो भवसागर से पार, परमानंद की पुकार, परमानंद की पुकार। कैसे बैठाऊं तुझे नाव में, मेरे छोटे से नाव, तेरे जादू भरिए पाँव, तेरे लागे मोरे राम। कैसे बैठाऊं तुझे नाव में, मेरे छोटे से नाव, तेरे जादू भरिए पाँव, तेरे लागे मोरे राम। कैसे बैठाऊं तुझे नाव में। बोलिए राम जी महाराज की। केवट के मेरी छोटे से एक नाव, तेरे जादू भरिए पाँव, डर लागे मोहे राम, कैसे बैठाऊं तोहे नाव में। केवट के महाराज, म्हारी नाव में हूँ थाने बैठाऊं कोनी। क्यों? के भगवान राम जी और लक्ष्मण जी जठे राजा विश्वामित्र जी राजा जनक री नगरी में जावे तो गौतम ऋषि री पत्थर शिला मारी अहिल्या। तो भगवान री चरणां रज लागण बा तिरजे बठे वो केवट है, वो खड़ो खड़ो हकीकत देखे हो। और केवट कुण हो? लारले जमारे में काछ हो, विष्णु भगवान चरणां शेषनाग री सैर माथे सूता रेवता। अर वो काछो पाणी में निकळ विष्णु भगवान रा चरण छूण वास्ते जावतो, शेषनाग जी झपट मारता। अर काछो पाछो पाणी बड़ जावतो, काछो हिम्मत घणी करी, लेकिन विष्णु भगवान रा चरण को छूण दिया नी। तो विष्णु भगवान काछो ने वचन दे दिया, बोले, काछो अबार तो शेषनाग जी रो मौको, तन चरण को छूण दे नी। आगे त्रेता युग में म्हारो अवतार हुई बी टाइम बोले चरण धाप धाप पर घोळ पी, बठे शेषनाग रो बस चाले कोनी। वो केवटियो बिण लारली सब हकीकत याद ही। अर बी मन में विचार करियो, भगवान की जगह में फर्क कोनी, आपां ने वचन दियोड़ा है। अब अठे वो भगवान ने केवट के, जब पत्थर की बन गई नारी, आ लकड़ी की नाव है हमारी। महाराज, आप इत्ते करड़े भाटे री स्त्री बणा दी, आ तो बेचारी लकड़ी री बणता जे जिको करे नी। मेरा यही रोजगार, म्हारी मजूरी आ ई है। अर यूं पाळूं परिवार, सुणो सुणो रे सरकार, कैसे बैठाऊं तोहे नाव में। महाराज, ए न्याव मजूरी कर म्हारे टाबरां रो पेट काढूं हूँ। अगर थे ईरे मांय चरण टिका देवो तो थारे चरणां रे मांय जादू है। तो महाराज ई री न्याव री स्त्री हुई जाई, महाराज स्त्रियां दो हुई जाई, मजूरी बंद हुई जाई। एड़ो ऊंधो काम महाराज हूँ कोई आज करूँ कोई काल करूँ। केवट मन में विचार करियो, आज आपां रे मौको आ गयो अर भगवान ने गंगा पार जाणो पड़ी। जण वो केवट भगवान ने धीरे से कहे कि महाराज एक बात मानो तो बैठा लूं। भगवान के बा भळे किसी है, थारे चरणों की धूल निकालूं, म्हारे हाथ पग धोऊं, मेरा संदेह हो जा दूर। महाराज, म्हारे हाथ पग धोऊं नी जण थारी पगां में रेत, नखां में कुचर काढ दे, अर म्हारो मांयलो बहम है वो निकळ जाए। अगर आपको मंजूर, थाने मंजूर हुवे जण दूं, इयां पग धो धोर किताक दिन मजूरी करूं। सुनो सुनो रे हजूर, कैसे बैठा हूं तोही नाम है। भगवान के हम दोई जगह दोई गंगा पार जाणो पड़ी, उपाय कांई है? अब केवट घरे गयो है, और घरूं कट्टो दिलाव और भगवान रा चरण टिकार अबे बड़े प्रेम में भगवान रा पग है जको धोवे। बड़े प्रेम से चरणों को धोए, पाप जन्म जन्म के खोए। मन में हुआ ही प्रसन्न, किए राम के दर्शन, संग सिया और लखन। कैसे बैठा हूं तोही नाम है। भगवान राम जी रा दर्शन करिया है और सीता जी रा दर्शन करिया, लक्ष्मण जी महाराज रा दर्शन करिया है और आप चरणामृत लियो और कुटुंब ने चरणामृत दियो है। न्याव नेड़ी लगाई, महाराज भले तीनों बे जी मिस्त्री को हुवे। तो भगवान सर्वप्रथम न्याव रे में सीता जी ने चढ़िया। ये सनातन धर्म का पहला नियम है। अगर कोई भाई आपरी बहन बेटी ने लावण ने वास्ते जावे तो पहला बहन बेटी ने बस रे में चढ़ाणी चाहिए। पाछे भगवान राम जी चढ़िया है और लक्ष्मण जी चढ़िया है और केवट बठे न्याव है जो तचकाई है। अब चोखी भंवरी पाणी रो मंझ हो जो 10 पांवडा बेग कर ले, 10 पांवडा भी पाणी रे बीचे बीचे राखे। भगवान की यार चाल रे, केवट के मारा ताती चाल रे, थारे ज्यादा मोड़ो नीचे उतर जाओ, आज हमको कांई है, वह कांई थां भाड़ो ले लियो। लक्ष्मण जी महाराज रीस बळे जकी टाइम भगवान के नहीं लक्ष्मण, इसको तो वचन दिया हुआ है, जकी टाइम थारो मौको जण तांई चरण को छोड़ दिया नहीं, अभी रो मौको न्याव खांगी भी कर सके, हां पर और बस चाले को। धीरे धीरे से न्याव चलाता, वो तो गीत खुशी से गाता, मन में कहता यही बात, सूरज सुन ले मेरी बात, नहीं होनी चाहिए रात। केवट सूर्य भगवान ने अरदास करे, बोले, हे सूर्य भगवान, आज रात ना करी, हिसाब रो दिन राख, भगवान ने हाचा हिंडावण दे। दिन बज्यो है, भगवान ने परले किनारे ले जार केवट है वो उतारिया। भगवान मन में विचार करे, भाई, आपां कोई ब्राह्मण तो हां कोनी, तो हिदे ही उत्तर बांझ जवा, कुछ न कुछ केवट ने भाड़ो देणो अनिवार्य है। तो जकी टाइम भगवान राम जी सीता जी ने मुंडो दिखाई में दो चीज दी। महाराज किसी दी दो चीज? कि रामचरित मानस में कोई आयो कोई थारे बात चौपाई दोपाई में की? हां, आ ठेठ हुई, आ मर्यादा है। भगवान राम जी दो चीज दी, एक तो दी मुंदड़ी, एक दी चुड़ावणी। अब चुड़ावणी किने केवे बाबा, दादे ने बोलो, मैं ती हाथ आली चूड़ी ने मानी है। दादा, है? तो आ भगवान राम, हां। तो सीता जी का थे तो कड़िया होणो को पहला आगे पोग जाओ। उगाड़ो हो, पण मैं चीजां तो दई ही। और बता सीता जी कने मुंदड़ी भगवान राम जी री कठूं आई, पहले बताओ। भाई भगवान राम जी री मुंदड़ी बा सीता कने कोठा आई, भगवान राम जी तो बगलत वस्त्रां में बनवास में निकलिया हा। भगवान राम जी कने तो कोई मुंदड़ी ही कोनी। तो सीता जी कने ही तो सीता जी ने दई पछे, अरे नाव मुंदड़ी किरी, भगवान री ही तो। का सीता जी रे राजा जनक कराई सीता जी रे, पहले इयां बताओ। बा मुंदड़ी दई कण ही भगवान राम जी ने? बा दादे ने पूछो, आपां तो हाथ आली चूड़ी ने मान्या। हां। दो चीज दी, बे दोनों सीता जी रे कने ही। सीता जी भगवान राम जी ने कियो, महाराज आ मुंदड़ी देर थे केवट रो भाड़ो है जो पूरो कर दो। अब भगवान बा मुंदड़ी दे और केवट ने कह दे, ले लो, ले लो, मल्लाह उतराई, पल्ले कछु नहीं है पाई। भगवान केवट ने कहे, भाई, म्हां कने पैसा टका तो है नहीं, ये तो कर लो स्वीकार। ओ मने विश्वास है, थारो भाड़ो तो पूरो को बिन कहते, सुबह चढ़िया दिन बजे छोड़िया, थारो खासो ही वे है। अरे हुवे नहीं जोड़े मुंदड़ी ओ पूरो कर ले, होगी तेरी जय जयकार, होगा तेरा बेड़ा पार, कैसे बैठा हूं तोही नाम है। केवट कहे, महाराज जी, मुंदड़ी म्हारो भाड़ो पूरो को वे। जण बो केवट कहे, जैसे तुम हो खेवटिया वैसे हम है। केवटियो कहे, महाराज, जेड़ा आप खेवटिया हो, बेड़ो हूं खेवटियो क्या, हूं तो चलाऊं न्याव ने, अर थे चलाओ संसार ने। भाई भाई से लेना सर में, आपां तो महाराज दोनों एक ही डिपार्टमेंट रा, स्टाफ रो कानो भाड़ो है। मैंने की है गंगा पार, मैं तो महाराज एक आ छोटी गंगा पार कराई है, खाती तो लावता घंटे घंटे रस्तो दिन तो हाव ही आगे लार कर कर बधायो। कर दो भवसागर से पार, मैं तो महाराज थाने गंगा पार करिया है, अर थे मारो संसार रो बेड़ो पार कर दिया, थारी मारी बड़ी बराबर है। परमानंद की पुकार, कैसे बैठा हूं तोहे नाम है। मेरी छोटी सी नाव, तेरे जादू भरिए पांव, डर लागे मोहे राम, कैसे बैठा हूं तोहे नाम है। भगवान केवट रो बेड़ो पार करियो है। अब भगवान राम जी और लक्ष्मण जी, देखो भगवान राम जी एदो निकलिया तो हा चार जाण्या, भगवान राम जी और लक्ष्मण जी और सीता जी सुमंत्र। अठो भगवान राम जी सुमंत्र ने पाछो अयोध्या साइड भेज देवे और सुमंत ने कह रे, सुमंत्र, माता कौशल्या और पिताजी रो विशेष रूप ध्यान राखी और म्हारा 14 वर्ष है सुमंत्र काल हो जाई। तो सुमंत्र तो बठे आपरो गंगा री तीर माथे बैठ जावे, घोड़ा हिसके, अयोध्या साइड नहीं चाले है। और अठूं भगवान राम जी सुमंत्र ने आगे ले लेवे है तो या चार। तो भगवान राम जी तीसरो विश्राम प्रयागराज तीर्थ रे माथे लियो, क्योंकि सब तीर्थों का राजा वो प्रयागराज तीर्थ है। अब भगवान प्रयाग री महिमा लक्ष्मण जी और सीता जी ने सुणावे है। और प्रयाग हूँ भगवान राम जी चालिया तो भरद्वाज ऋषि रे बड़े भगवान राम जी गया है। और भरद्वाज ऋषि ने भगवान राम जी कहण लगे, बोले महाराज, पिताजी रा आज्ञा रो वचनां रो पालन करने वास्ते आया हाँ, और ऐसी म्हाने कोई तपोभूमि बताओ जो म्हारा 14 वर्ष व्यतीत हो जावे। तो भरद्वाज ऋषि आपरे चेला ने बुला और फल मूल रो आहार भगवान राम जी ने चौथे दिन बड़े भगवान राम जी ने भरद्वाज ऋषि करायो है। और भरद्वाज ऋषि भगवान राम जी ने कह्यो, महाराज, ये चित्रकूट पर्वत माथे चले जाओ। अठे अत्रि ऋषि री स्त्री अनुसूया रे तपोबल ऊं मंदाकिनी नदी चल रही है और स्वच्छ जल है और तपोभूमि है। और महाराज आपरा 14 वर्ष अठे व्यतीत करियो। ये वाल्मीकि रामायण का कथन है। और रामचरित मानस में या बात लिखी कि भरद्वाज हूँ वाल्मीकि जी गया, वाल्मीकि जी कही जद भगवान ने कह्यो महाराज, भगवान कह्यो महाराज, एड़ो स्थान बताओ। वाल्मीकि जी कह्यो कि महाराज, जठे भगत थारो है बीरे मांई स्थान है, कठे कोई की महिमा बताई, पछे अंत पद में कह्यो महाराज जी चित्रकूट पर्वत माथे पूजी। ये रामचरित मानस का कथन है, लेकिन वाल्मीकि जी रामायण में यह कहता है कि भरद्वाज ऋषि कह्यो के चित्रकूट पर्वत रे माथे पूज जाओ। और अनुसूया सती, यानी चित्रकूट पर्वत रे माथे वरद ऋषि प्रयागराज में स्नान करने वास्ते जाया करता, तो अनुसूया सती रे घट रे मांई दया रो भाव पड़ गयो, बोले ये वरद ऋषि है वो प्रयाग रे मांई स्नान करने जावे, तो बा अनुसूया सती है जो आपरे तपोबल ऊं बठे बा गंगा री धार ले, बीरो नाम हो मंदाकिनी। जल चलता है लेकिन मंदा चलता दिखाई नहीं देता है, उसको कहते हैं मंदाकिनी। आज भी वे चित्रकूट पर्वत रे माथे वो चल रही है। भरद्वाज ऋषि भगवान राम जी ने कह्यो, महाराज स्वच्छ जल है, तपोभूमि है, और महाराज आपरा 14 वर्ष अठे व्यतीत करो। तो भगवान राम जी भरद्वाज ऋषि री आज्ञा पा और चित्रकूट पर्वत रे नीचे कुटिया बणाई। और भगवान राम जी अयोध्या नगरी निकलिया तो तीसरी रात रा राजा दशरथ प्राण तज देवे है। तो गुरु वशिष्ठ जी महाराज सारथी ने बुलावे है और सारथी ने कह रे, सारथी, भरत और शत्रुघ्न दोनों नानाणे गियोड़ा है। तो भरत और शत्रुघ्न इयां ठा नहीं पड़ जो कि अयोध्या के अंदर ये कांड हो गया है। और ए माणक मोती री ड्रेसां है, एक केकईराज ने दे दी और भरत ने दे दी, और भरत ने कह दी, तने गुरु वशिष्ठ जी महाराज बुलाया है। अब सारथी है जो रथ हाक्यो है, तो भरत रे बठे पहुंचे, बे पहले दिन भरत ने बठे खोटो हपनो आ जावे है। अब सारथी पहुंचता ही भरत सारथी ने कह रे, सारथी, सब अयोध्या में कुशल मंगल है? सारथी बोले, महाराज, सब कुशल मंगल है और आपने गुरु वशिष्ठ जी महाराज बुलाया है। तो केकईराज आछो धन दौलत ऊं भरत ने रवाना करियो है। तो भरत सारथी ने कहण लाग्यो, रे सारथी, ओ धन दौलत है जो तू धीरे धीरे लाभ करी। अरे भाई, म्हारे मांयलो कहणो माने कोनी, जो मैं और शत्रुघ्न पहला अयोध्या नगरी जाहां। अब भरत और शत्रुघ्न केकईराज रथ हाक्यो, तो 7 रात रास्ते में व्यतीत हुई और आठवीं रात रा भरत अयोध्या नगरी में पहुंचे है। तो अयोध्या नगरी ने सुनसान देख और भरत शत्रुघ्न ने कांई कहवे है? आज बिरंगा लागे संग शत्रुघ्न भाई। आज बिरंगा लागे संग। शहर बिरंगो पंछी मुरझाया, शहर बिरंगो पंछी मुरझाया, सरयू नहीं देवे अरे भाई, सरयू नहीं देवे शत्रुघ्न भाई, सरयू। भाई, आज बिरंग लगे से। आज बिरंग लगे रे शत्रुघ्न भाई, आज बिरंग लगे रे शत्रुघ्न भाई, आज बिरंग लगे से। क्या कहूँ कछु कयो नहीं जावे, क्या कहूँ कछु कयो नहीं जावे। माता संग जो अरे भाई, माता साजो बेन शत्रुघ्न भाई, माता साजो बेन शत्रुघ्न भाई, आज बिरंग लगे से। आज बिरंग लगे से शत्रुघ्न भाई, आज बिरंग लगे से शत्रुघ्न भाई, आज बिरंग लगे से। धिन धिन रे म्हारा लक्ष्मण भैया, धिन धिन रे म्हारा लक्ष्मण भैया, थां पर रघु की मैं। अरे भाई, थां पर रघु की मेर शत्रुघ्न भाई, थां पर आयो रघु की मेर शत्रुघ्न भाई, आज बिरंग लगे से। आज बिरंग लगे से शत्रुघ्न भाई, आज बिरंग लगे से शत्रुघ्न भाई, आज बिरंग लगे से। तुलसीदास भजो भगवाना, तुलसीदास भजो भगवाना। अयोध्या लगे थारी जय। अरे भाई, अयोध्या लागे थारी जय शत्रुघ्न भाई, अयोध्या लागे थारी जय शत्रुघ्न भाई, आज बिरंग लगे। आज बिरंग लगे शत्रुघ्न भाई, आज भी